पवन सुत हनुमान की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। हे दुख भंजन मारुति नंदन, हे दुख भंजन मारुति नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंवार, पवन सुत विनती बारंवार। प्रेम से बोलिए सियावर रामचंद्र की जय। मानस के अनन्य अनुरागी श्रोता वृंद, आप सबला मालूम हे, आवाज से स्पष्ट हो चुकिस होही। निश्चित ही कार्यक्रम के व्यस्तता के कारण कहो या पूर्व मंच में ध्वनि विस्तार के संयोजन के कारण कहो, आवाज में त्रुटि के लिए प्रज्ञा मानस दर्शन मरौद की ओर से पहले से क्षमा याचना। लेकिन कुछ समय के लिए हमला सत्संग चर्चा करे के शुभ अवसर प्राप्त होए। उत्तरकांड दोहा क्रमांक 120 ख के नीचे तीसरा और चौथा पंक्ति के हम सब चर्चा करें। ओकर पहले ये दिव्य और भव्य मंच ग्राम कन्हेरा के धराधाम ला एक बार फिर से प्रज्ञा मानस दर्शन की ओर से कोटिशः प्रणाम समर्पित हे। रात्रिकालीन बेला में विशाल संख्या में समुपस्थित महतारी बहिनी मन ला, दशरथ तुल्य, देवतुल्य पितृवृंद, युवा साथीगण, आयोजक मंडल, संयोजक मंडल, ध्वनि विस्तारक मंडल, जेकर माध्यम से कार्यक्रम के सीधा प्रसारण किए जाथे, वो यूट्यूब के ऑपरेटर भाई मन ला, मानस मंच के कमान संभालने वाला छत्तीसगढ़ के गौरव, जिला बेमेतरा के धड़कन, आदरणीय श्री देवलाल सिन्हा जी, जिला संयोजक, साथ ही साथ ये ग्राम कन्हेरा के माटी पुत्र आदरणीय डॉक्टर सुमित साहब और समस्त मानस रत्न के श्री चरण में एक बार फिर से सिया राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरी जुग पानी के भाव के साथ प्रणाम निवेदित हे। आप सहृदय स्वीकार करो। देखो जी, बात हे उत्तरकांड के। उत्तरकांड में घलो प्रश्न पूछे जाथे। तुलसीदास जी महाराज कथे कि पक्षीराज गरुड़ जी प्रेम से वाणी बोलिस, हे कृपालु, यदि आप मोर पर प्रसन्न हो, अगर मोर ऊपर आपके प्रेम हे, तो हे नाथ, मोर ये सात प्रश्न के उत्तर आप बखान करके कहो। और जेमे से पहला प्रश्न रहिस हे, प्रथमहि कहहु नाथ मति धीरा, सब ते दुर्लभ कवन शरीरा। बड़ दुख कवन कवन सुख भारी, सोई संक्षेपहि कहु विचारी। हे नाथ, हे धीर बुद्धि, पहली मोला ये बताओ, सबसे दुर्लभ शरीर कौन से हे? फिर ये बताओ, सबसे बड़े दुख कौन से हे, सबसे बड़े सुख कौन से हे? आओ, ये प्रश्न के उत्तर जाने के प्रयास करन एक भजन के पश्चात। बोलिए सियावर रामचंद्र की जय। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा। वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। फल और फूल उगाए, केसर कहीं बिखेरा। वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा। वो भारत देश है मेरा, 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 वो भारत देश है मेरा। सियावर रामचंद्र की जय। देखो, काग भुसुंड जी और गरुड़ के संवाद में गरुड़ जी महाराज जो प्रश्न पूछे रहय, प्रथमहि कहु नाथ मति धीरा, सब ते दुर्लभ कवन शरीरा। बड़ दुख कवन कवन सुख भारी, सोई संक्षेपहि कहु विचारी। एकर मतलब हे, हे नाथ, हे धीर बुद्धि, पहिली मोला ये बताओ, सबसे दुर्लभ शरीर कौन सा है? अब ये शरीर के बात है। अब देखो, आवाज में समस्या है, ओकर बावजूद ये मनुष्य शरीर ही अइसे हे, जिहां आदमी अपन बात ला पहुंचा सकथे, चाहे वो संवाद के माध्यम से हो, चाहे वो विवाद के माध्यम से हो। शरीर की अगर बात किया जाए तो चार प्रकार के योनि के वर्णन आथे शास्त्र मन में, जरायुज, उद्भज, पिंडज, स्वेदज। तो भाई, उत्पत्ति के आधार पे अइसे योनि के वर्णन हे। तुलसीदास जी महाराज के उत्तरकांड में ये सात प्रश्न में पहला प्रश्न ये पूछे गिस, आप विचार करके कहो कि सबसे दुर्लभ शरीर कौन सा है। और सीधा मैं एकर उत्तर बताऊं, और ये हमर चर्चा के आधार होना चाहिए। नर तन सम नहीं कवनिउ देही, जीव चराचर जाचत तेही। मनुष्य शरीर के समान कोई शरीर नहीं। और किहिस कि चर अचर सब जीव जेकर याचना करथे, और ये नर जो शरीर हे, सरग नरक अपवर्ग निसेनी, ज्ञान विराग भगति सुख देनी। ये स्वर्ग नरक मोक्ष के सीढ़ी हे, यहाँ तक कल्याणकारी ज्ञान वैराग्य और भक्ति ला देने वाला है। देखो, ये मनुष्य शरीर के वर्णन और कि सबसे दुर्लभ शरीर जो है, वो ये मनुष्य शरीर है, नर के शरीर है। अब बात ये आथे कि मनुष्य के शरीर जो है, वो सबसे दुर्लभ काबर होइस? दुर्लभ होइस तेकर कारण का है? अरे भैया, भगवान के कई अवतार में जो नर शरीर धर के जो अवतार ले, तुलसीदास जी महाराज कथे कि वो शरीर के विशेष महत्व हे। और शरीर के विशेष महत्व काबर हे कि अगर देखे जाए तो कोई संत किहिस, अगर नर शरीर के इंद्रिय के बात करे जाए तो देखा जाए तो ये गंदगी के खान हे। आंख से निकलने वाला गंदगी, नाक से निकलने वाला गंदगी, कान से निकलने वाला गंदगी, मलद्वार से निकलने वाला गंदगी, इंद्रिय से निकलने वाला गंदगी, फिर भी नर तन सम नहीं कवनहु देही, जीव चराचर जाचत तेही। फिर भी किहिस कि मनुष्य शरीर के समान कोई दूसरा शरीर नहीं है। चर अचर सब जीव जेकर याचना करथे, और ये मनुष्य शरीर जो है, नरक स्वर्ग मोक्ष के सीढ़ी है, और ये सबला देने वाला है, कल्याणकारी ज्ञान वैराग्य भक्ति ला देने वाला है। अब बात एकर ये आथे कि मनुष्य के शरीर ला दुर्लभ कह देना आसान है, लेकिन समझना बड़ा कठिन है। देखो जी, तुलसीदास जी महाराज ये उत्तरकांड में लिखे, अगर कोई इंसान ये बोले कि मैं हा पानी ला जब मथे हों, तब का निकल गे? घी निकल गे, किहिस मान ले। हो सकथे विज्ञान के युग हे, हो सकथे संभव हो जाए। कोई आदमी कहय कि मैं रेती ला जब पेरे हों त तेल निकल गे, मान ले। कोई आदमी कहय कि मैं पानी गिरत रहिस, ओकर बूंद ला पकड़ के आसमान में चढ़ गेंव, मान ले। कोई आदमी कहय बांझ नारी ला बेटा हो गे, मान ले। कोई कहय जब सूर्य ग्रहण होइस तो सूर्य ग्रहण में चंद्रमा लुका गे, मान ले। लेकिन कोई आदमी अगर ये कहय कि मैं बिना भगवान के भजन करे भवसागर से पार हो गेंव, मानही मत, ये लबारी गोठ। बारि मथे घृत होई बरु, सिकता ते बरु तेल, बिनु हरि भजन न भव तरिय, यह सिद्धांत अपेल। और हरि को भजने का ये सुंदर सा माध्यम है ये, नर तन सम नहीं कवनु देही। शरीर के बात आथे, अगर देखे जाए रामचरितमानस में, त कई झन अइसे हे जेमन ये शरीर ला रखना नहीं चाहे, और कई झन अइसे हे जे शरीर ला छोड़ना नहीं चाहे। देखो, भगवान जो हे, दू झन ला निवेदन करिस, एक बाली ला, एक जटायु ला। भगवान कहय मृत्यु के सैया में पड़े बाली ला, जटायु ला, मोरे कहे तात कछुक दिन जीजय। हे तात, कुछ दिन और शरीर धारण करके रखहूं। लेकिन ओमन का कहय, जाकर नाम मरद मुख आवा, अधमई मुकुत होई श्रुति गावा, सो मम गोचर लोचन आगे, राखे देह नाथ कहि खांगे। अरे, अंत समय में राम के नाम नहीं आए और ये शरीर के माध्यम से हम नाम के लीला देख डरेन, नाम के रूप देख डरेन, नाम के गुण देख डरेन। अब हम राम के धाम जाना चाहत हन, अइसे करके अपन शरीर ला छोड़ दे। तो दो अइसे पात्र रहिस, जेमन शरीर ला रखना नहीं चाहे। अउ काग भुसुंडी ला देखो, जे कई प्रकार के शरीर बदल बदल के, शरीर बदल बदल के, शरीर धारण कर करके भगवान के भजन करिस। अउ कहे काग भुसुंडी ला कि आप ये शरीर ला छोड़ना काबर नहीं चाहत? और ये अनेक प्रकार के योनि में अपन शरीर ला बदलिस। भुसुंडी शर्मा नाम के पक्षी रहय, एला श्राप मिलिस, हमला पता हे, सठ सौ पक्ष तव हृदय विशाला, सपदि होहु पक्षी चंडाला। फिर भी ये शरीर छोड़े नहीं। कारण का हे? तन बिनु वेद भजन नहीं बरना। ये शरीर जो हे, बिना शरीर के भगवान के भजन नहीं हो सके। ये आशय भैया, नर तन सम नहीं कवनहु देही, जीव चराचर जाचत तेही। तो ये शरीर में भी सबसे ज्यादा दुर्लभ है ये मनुष्य के शरीर। एक भजन के पश्चात बोलिए सियावर रामचंद्र की जय। बोलो जी, श्री राम, जय जय श्री राम, जय श्री राम, जय जय श्री राम, जय श्री राम, जय जय श्री राम। राजा रामचंद्र की जय। मानस के अनन्य अनुरागी श्रोता वृंद, हम सब निवेदन करत रहेन, नर तन सम निउ कब निउ देही, मनुष्य शरीर के समान कोई दूसरा शरीर नहीं। देखो, एक बात बताना, जो मनुष्य शरीर में जो फैसिलिटी हे, जैसे हमर मन के आवाज बैठे हे, आज तक कोई गाय और भैंसा के आवाज ला बैठत सुने हो? हाँ या नहीं बताओ, सुने हो? हो सकथे तुम्हर गांव के भैंसा मन के आवाज बैठत होही। और दूसरा बात ये हे, आज तक गाय और भैंस ला मुस्कुरावत देखे हो? मुस्कुरावत? तो ये मनुष्य शरीर ला वीआईपी फैसिलिटी हे भैया। दूसरा बात ये हे, मनुष्य शरीर के सबसे बड़े चमत्कार ये हे कि मनुष्य शरीर ला पा करके हम सब भजन कर सकते हैं। एक बार के बात हे, कथे इसने, और आश्चर्य के बात का हे, हम सब जब अपन विशेषता बताना होथे, तो दूसरा जीव जंतु के उदाहरण देथे। कोई अगर सुंदर गाथे, तब का कथे, "वाह यार, ये कोयल की तरह गावत हे ना।" आदमी इंसान हे, लेकिन तुलना चिरई करी, "वाह, कोयल की तरह आवाज।" कोई आदमी ताक झांक करथे, "अरे, कौआ की तरह ताक झांक करथे।" कोई आदमी जो हे, मान लिया जाए, कोई काकरो बहादुरी के परिचय देना रहिथे, त का कथन, "अरे वाह, देख कैसे बहादुर हे, शेर के तरह आवत।" आदमी के विशेषता बताए बर हम सबला उदाहरण देना पड़थे, काकर? जानवर के, पशु के, पक्षी के। एक बार ये जतना पशु, पक्षी, जीव, जंतु हे, एमन ब्रह्मा के पास मिल करके शिकायत करिस। ब्रह्मा मतलब जो सृष्टि के बनाने वाला हे, और सृष्टि के बनाने वाला ब्रह्मा के सामने जा करके शिकायत करे, और सबसे आगू में खड़े रहय घोड़ा, ऊंट। वो कहय, "अत्याचार हो गे महाराज, ते हम सबके रचना करत हस, हम सबके रचना करत हस, लेकिन ये आदमी मन ला अत्याचार करत हस। ते कथस कि ये नर शरीर जो हे वो सबसे दुर्लभ हे, लेकिन नहीं, लेकिन ये आदमी मन हमर मन के ऊपर ऐसे अत्याचार करथे कि घोड़ा के ऊपर एक लीद बैठा करके चार चार सवारी बिठा बिठा के लेगथे और नाना प्रकार के अत्याचार होथे।" ब्रह्मा कथे, "ठीक है, बुला लो एक बार सब कोई, संगठन लेकर के आ जाना।" और एक तरफ आदमी मन के संगठन ल बलइस और एक तरफ ये जानवर, पशु, पक्षी, ये सब के संगठन ल बलइस। और संगठन ला बलाए के बाद कि चलो, ये शिकायत आया है, जानवरों की ओर से ये शिकायत है कि इंसानों के द्वारा जानवरों के अधिकार छीने जा रहे हैं। इंसानों के द्वारा पशु, पक्षी, ये सब जो हे, ये सब के अधिकार छीने जाथे। अउ एकर तुमन उधारी ले लेकर के अपन तुमन गुण के वर्णन करथो। तो आदमी किहिस, "नहीं महाराज, ये गलत बात हे। हमन जो हन, हमन ना एकर मन से हर चीज में महान हन।" तो किहिस, "हर चीज में महान हो, ठीक हे, चलो बताओ का चीज में महान हो?" फिर आदमी सदैव की भांति आगे आइस और आगे आकर के किहिस कि हमन ना बहुत चालाक हन, बहुत चालाक हन हमन। तो चालाक के बात सुन करके लोमड़ी जो हे वो सामने आ गे। लोमड़ी सामने आकर के कथे, "चालाक के बात करत हो ते बताओ, मोर से बड़े चालाक हो तो बताओ।" आदमी कथे, "सही बात हे भाई, जब आदमी ला कोई चालाक हे, चतुर हे, चतुरता के वर्णन करना होथे त हम का कथन, अरे यार, ये आदमी ला देख, कैसे लोमड़ी की भांति चालाक हे।" अच्छा ठीक हे, तब आदमी किहिस, "चलो और कोई दूसरा विशेषता बताओ।" तुमन जानवर से बढ़िया हो का, काबर? तो कहे, ठीक है, हम लोग बहुत सुंदर बोलते हैं, बहुत सुंदर गाते हैं, हमारी आंखें बहुत सुंदर है। तो ठीक है भैया, जब आंख के बात आगे, हिरन सामने आगे और कहिस, मोर से सुंदर हो तो बताओ। और वास्तविक में जब काकरो नेत्र के वर्णन करना होथे, सुंदरता के वर्णन करना होथे, तब कहे जाथे भैया मृग नयन, हिरण के नयन के उदाहरण दिए जाथे। कहिस वहां पास हिरन सामने आगे, कहिस ना ना, एमे भी इंसान जानवर के उधारी लेकर के अपन सुंदरता के वर्णन करिस। इंसान कथे, ठीक है, कोई आदमी कुछ बात बोल दिस, तब हमन मुंह फुलाए में हमन होशियार हन। घुघुआ आगे सामने और कहिस, ए बता, मोर से ज्यादा कोई मुंह फुलाने वाला है? इंसान के हर बात के कटाक्ष करत रहय, ओकर उपस्थित जतना जीव जंतु मन के संग रहय। अब करे तो करे का जाए, आदमी थक हार के किहिस, ठीक है, हम लोग बहुत बहादुर हैं, बहुत बहादुर हैं। बहादुर के बात सुनिस, शेर दहाड़ते हुए सामने आइस, किहिस, मेरे से बड़ा बहादुर हो तो बताओ। आदमी कथे, सही बात है, जब काकरो बहादुरी के वर्णन करना होथे ना, त कथन, देख, वो शेर की तरह बहादुर है। तो आदमी ये सोचिस, शेर की तरह अगर बहादुरी के बात किया जाए, तो अंत में इंसान जो है हार गे। और ये किहिस, ठीक है भाई, हमर अंदर कोई विशेषता नहीं, हमन ह चल मान के चल, अखन भोकवा हन, गधा हन। अब तो खुश, गधा सामने आगे और गधा कहे, मोर से बड़े गधा हो तब बता। कुल मिला के एक एक जो जानवर हे, ये आदमी के कटाक्ष करे जात हे। ये दुनिया के सच्चाई हे। आदमी के जब तारीफ करना होथे ना, वाह चटक मटक गाल रे, तोर हिरनी जैसे चाल रे, ओ हिरन के जब ओकर बल के वर्णन करना होही, शेर की तरह बहादुर, चालाकी के वर्णन करना होही, लोमड़ी की तरह चालाक, अउ गधा, ये निचट गधा च रे। अरे भैया, तो ये इंसान जानवरों से फिर भी श्रेष्ठ है, क्यों? तुलसीदास जी महाराज कथे, नर तन सम नहिं कवनहु देही, जीव चराचर जाचत तेही। मनुष्य शरीर के समान कोई शरीर नहीं है। तो ब्रह्मा एकर समझाइस, सुनो बेटा, ये सब चाहे जीव जंतु, चिरई चुरगुर, पशु पक्षी, चाहे मनुष्य हो, ये सब मेरी सर्जना है। लेकिन मनुष्य शरीर और अन्य शरीर में अंतर यह है कि यह जो शरीर है, साधन धाम मोक्ष कर द्वारा। ये शरीर जो है एक साधन है, ये मोक्ष के द्वार है। ये शरीर ला पा करके कोई स्वर्ग जा सकथे, ये शरीर ला पा करके कोई नरक जा सकथे, ये शरीर ला पा करके कोई अपवर्ग जा सकथे। यही शरीर के माध्यम से कोनो ज्ञान, कोनो वैराग्य, कोनो भक्ति ला पा सकथे। ए नाम से किहिस, नर तन सम नहीं कवनहु देही, जीव चराचर जाचत तेही। तो ये मनुष्य शरीर के समान कोई दूसरा शरीर नहीं है। एक बात अउ आथे, ये मनुष्य शरीर के अउ का खासियत है, चलन एक भजन के पश्चात। बोलिए सियावर रामचंद्र की जय। बोल सांचे दरबार की जय। मानस के अनन्य अनुरागी श्रोता वृंद, देखो, अउ ज्यादा चढ़ जाही। सही बात है, आप मन से निवेदन है। आरती गा दे, आरती, एक ठो सेवा वाला आरती गा दे। और ध्यान में रखना चाहिए आदरणीय, आप ला नहीं कहा था। रामायण में ना शायद कभी आरती, सेवा गीत नहीं गाना चाहिए। बोल श्री रामचंद्र की जय। स्थिति ऐसा है आदरणीय गुहा, दीपक गुहा जी, ये ऐसा मजबूरी है, आवाज और 30 दिन में 28 दिन यात्रा करथे और नाइट जागथे तो गला अपने आप खराब हो जाथे। और ये ऐसा है जहां हमारे भारत में और पूरा विश्व में ऐसे आतंक कोरोना के पड़े थे, उसमें राम सेतु का निर्माण करने वाला कोई महान व्यक्ति है छत्तीसगढ़ में, तो ये भाई जी है, कन्हेरा में उपस्थित हुई है। और आवाज के धनी है, लेकिन आवाज और शरीर के वजह से ऐसी स्थिति हो गया है, तो एक आरती हो जाए। चलिए, शांति हो जाए माता जी। हमें निज धर्म पर चलना सिखाती रोज रामायण। रामायण। ओम द्यौ शांति ब्रह्म शांति सर्वगुण शांति शांतिरेव शांति। शांतिरेव शांति ओम। आरती गा दीजिए थोड़ा छोटे से माता रानी के नाम से। कोरी कोरी नरियर चघे। आरती उतारो। चलिए, सभी इस गीत में संगत करेंगे। दिया ला थारी ला धर के, दाई तोर मुड़ी पर के, आरती उतारो। ए हाँ। आरती उतारो, दिया ला थारी ला आरती उतारव हो, आरती उतारव हो। पाँच भगत हो मैया तोरे जस गाए। पाँच भगत मैया तोरे जस गाए। हो पाँच भगत मिल तोरे जस गाए। पाँच भगत मैया तोरे जस गाए। हो तोरे जस गाए हो माई, तोरे जस गाए। तोरे जस गावे हो जननी, तोरे जस गावे। हो तोरे जस गाए हो जननी, तोरे जस गाए। तोरे जस गावे, तोरे जस गावे। हो जय जय बोलो मैं तुम्हारे हो माया मोर, जय जय बोलो मैं तुम्हारे हो माया मोर। बोलिए आदिशक्ति महामाया देवी की, बोलिए शीतला मैया की, बोलिए महामाया देवी की। ध्यान रहे, मानस मंचों के माध्यम से राम कथा का रसपान समस्त संतों के माध्यम से भक्तों के द्वारा प्रेषित किया जाता है। और बेहतर यही होगा कि मानस मंचों में जसगीत की प्रस्तुति न करें और इस प्रकार से जो अव्यवस्था बनती है और निश्चित रूप से आयोजकों को एक असुविधा होती है। कुछ कुछ हमारी देवी शक्तियां यहाँ पर बैठी रहती है राम कथा रसपान करने के लिए, और निश्चित रूप से माताओं में जो शक्तियां प्रवाहित होती है जसगीत के माध्यम से, और जिनको एक संभालना या कंट्रोल करना या फिर व्यवस्था बनाने में बहुत ही थोड़ा से असुविधा होती है, तो ध्यान रहे। आइए चलते हैं राम कथा की ओर। राम कथा मंदाकिनी चित्रकूट चित चारु, और तुलसी सुभग सनेह बन, सिय रघुवीर बिहारु की पावन भाव के साथ यह मंच आपको सादर समर्पित है राम कथा के लिए। बोलिए सियावर रामचंद्र की जय। मानस के अनन्य अनुरागी श्रोता वृंद, देखो, निश्चित ही ये जो ग्राम कन्हेरा जो है, आदरणीय डॉक्टर सुमित साहब, आदरणीय देवलाल भैया, अउ आप सबके प्रेम के खातिर हमन ए मंच में बैठे हन। हमन तो पहिली आवेदन फंसा डरे रहेन डॉक्टर साहब कर, भैया हमर आवाज ठीक नहीं है, अउ डॉक्टर साहब हमला ए किहिस, हमन आपके दर्शन कर डरेन, हमन धन्य हो गए। लेकिन आप सब समझ सकथो, हमन शून्य काल ला भरे बर जात हन, कोई मंडली आने वाला है। तब तक आप बिल्कुल ही व्यवस्था के साथ बैठो। मोर आवाज समझ आत हे ना? ताली बजाओ भाई। अरे वाह, गजब। अगर आवाज मोर अतना घटिया हे त अतना अच्छा ताली बजात हो, अब मान लो अच्छा थी तो कतना अच्छा ताली बजात हो, बजा के बताओ। ताली बजाओ भाई। आयोजक मन हाँसत हे, एक बार अउ जोरदार बजाओ। बहुत बढ़िया। देखो, ये मनुष्य शरीर जो है, वो मनुष्य शरीर के जैसे दूसरा शरीर नहीं है भाई। कई झन आदमी मन के ना, वहू म गलती खोजे के आदत रहिथे। एक झन आदमी का करे मालूम है? ओ, अच्छा ये बताओ, नवा नवा कोनो गाड़ी लेथे, मोटरसाइकिल लेबे, तब आदमी का कथे, मोबाइल ले जाबे ना, एकदम लेटेस्ट वाला बता। मंच ला सजाई होइस ना कन्हेरा के, त भैया मन किस एकदम लेटेस्ट वाला होना चाहिए, डोंगा इसे चलना चाहिए, पीछे एलसीडी स्क्रीन, एलईडी स्क्रीन लगे होना चाहिए, एकदम लेटेस्ट मॉडल होना चाहिए। त्रिलोक वाले भाई साहब वो नहीं दिखत हे, ओला बता देबे, अगले साल लेटेस्ट होना चाहिए। और जो लेटेस्ट नहीं होइस, ओला दुनिया खत्म कर देथे। डार्विन के एक थ्योरी हे विज्ञान में, सर्वाइवल ऑफ फिटेस्ट। एकर मतलब ये हे कि जे प्रकृति के साथ लड़ लड़ झगड़ के जिंदा हे, ते जिंदा होगे, बाकी डिलीट होगे। अरे, व्हाट्सएप घलो जब एक महीना में अपडेट मांगथे, तो ये वाह रे ब्रह्मा जी, ते ऐसे मॉडल बना हस आदमी के कि आज तक देख लो, इतना सारा आदमी, इतना सारा आदमी, इतना सारा इंसान, इतना सारा लोग लइका, लेकिन एक दू झन डुप्लीकेट रोल घलो देख डरबे ना, फिर भी ओकर कुछ ना कुछ गुण अंतर होथे। तो इतना बड़े फैक्ट्री चलाने वाला ब्रह्मा जी ये मनुष्य के शरीर ला बनाए भैया, ओमे घलो कई झन आदमी जो हे वो गलती खोज डरथे। आप मन चुप रहो ना भाई, चुप रहो, नहीं तो माइक ला आपे मन डाहर देवान का। अब हमर मन के आवाज खराब हे, तो आप मन मजबूरी के फायदा मत उठाओ भाई, चुपचाप रहो, मस्त सुनो, ठीक हे? हाँ, इसने एकदम शांति से। अब नी गान जल्दी, गलती हो गई, we are very sorry. Sorry बोल यार प्रकाश, सॉरी। हाँ, सॉरी। क्षमा चाहत भाई। अब ये बेचारा मन, एकरो मन के गलती नो हे, गाना मैं गाए रहता हूँ। एमन बेचारा मन हा पार्ट ला दबाइस, तो मन हमर उत्साहवर्धन करना चाहिए, ताली बजाओ, चलो। हाँ, ऐसे होना चाहिए। देखो, हम निवेदन करन, कई झन मन का करिस, ए इंसान जो हे, एमे का करिस, आदमी ब्रह्मा आँखी ल बनइस, अच्छा करिस, लेकिन ए बिरौनी ल फालतू बनाए हे कहिस। तो आदमी के जवाब रिहिस, ब्रह्मा ला मालूम रिहिस, बेटा तुमन कलयुग में जाहू, अउ माईलोगिन मन ब्यूटी पार्लर कराए जाही कि छोड़े रहो मैं। एक झन आदमी कहा हे कि शरीर ला अच्छा बनइस, कान ला अच्छा बनइस, लेकिन ये ढक्कन ला फालतू लगइस। अब मान लो ढक्कन नहीं रहतिस, तोर आँखी में प्रॉब्लम आतिस त चश्मा के डंठा ला कामे लगातेस। तो ब्रह्मा ला मालूम रहिस कि आदमी जो हे आगे जब ये बुढ़ापा में जाही, चालीसा लगही ना, तेला ढक्कन लगाए के जरूरत पड़ही, हैंडल लगाए के जरूरत पड़ही, अउ ओकर व्यवस्था कर दी। कई झन आदमी कथे, "ये नाक बनिस, अच्छा करिस।" अरे, अउ नाक के ढक्कन ला निकाल दी तो फिर अंदर के मटेरियल तो बाहर आही। तो ब्रह्मा के सर्जना के ऊपर हम सबला कमेंट करना अच्छा बात नहीं है। ये मनुष्य शरीर ही ऐसा शरीर है, इंद्रिय द्वार झरोखा नाना। यहाँ पास नौ नौ रंध्र है और एक वीआईपी गेट है। काया कुटिया निराली, जमाने भर से, काया कुटिया निराली जमाने भर से, 10-10 दरवाजे वाले जमाने भर से। हम दूसरा ला देखना चाहथन ना, त अपन आँखी से देख सकथन, लेकिन अगर अपन आप ला देखना है, तो आँखी नहीं, दर्पण की आवश्यकता। ठीक वैसने ही जब हम दूसरा ला देखथन, त ये हमर आँखी काम करथे, लेकिन अपन आप ला देखना है, तो दर्पण की आवश्यकता है। ये ऐसे ढंग के होगे, जैसे आजकल घर बनाबे ना, कांच लगवा, त कई कांच ऐसे होथे कि अंदर के आदमी बाहिर ला देख सकथे, लेकिन बाहिर के आदमी अंदर में का होथे तेला नहीं देख सकथे। ऐसने वाला कांच आ गे हे ना, हाँ, त ब्रह्मा हमर आँखी में वैसने ग्लास लगाए हे। अच्छा बताओ, मैं अपन आप ला देख डरहूँ बिना दर्पण के? नहीं देख सकों। आप मन अपन आप ला देख सको? नहीं देख सको, लेकिन हमन पूरा दुनिया ला देखत। तो ये ऐसे वीआईपी बिल्डिंग हरे ये शरीर है कि सबसे सुंदर आँख की खिड़की, इसमें पुतरिया काली, जमाने भर से 10 दरवाजे वाली, जमाने भर से। काया कुटिया निराली जमाने भर से, 10 दरवाजे वाली जमाने भर से। एक झन आदमी तो ब्रह्मा के गलती खोजे बर पेन अउ कॉपी निकाल के गिस अउ जा करके देखथे, अइसने समय रहा, और जा करके देखिस तो नार मन में बड़े बड़े मखना हे, तुमा हे, ते मन लगे रहय। अब जा करके किहिस, लिखो रे, गलती नंबर 1, नार जो हे पतला पतला, छोटा छोटा, और फर ला देखबे इतना बड़ा बड़ा। ये बिल्कुल गलत रचना है, ये गलत है। नार छोटे, फल भी छोटा होना चाहिए। लिखिस गलती नंबर 1। दूसरा गलती ये देखिस, दूसरा गलती देखत देखत गिस, ग्रीष्म काल के महीना, वो देखथे आम के पेड़ देखिस, वो फरे रहय जी। अब दूसरा गलती नोट करिस, अउ गलती दूसरा अइसे नोट करिस कि पेड़ अतना बड़े और फल जो हे वो नान नान हे। तो किहिस कि आम के फल जो हे वो छोटे छोटे हे, पेड़ जो हे बड़े बड़े हे। किहिस ये भी भगवान की दूसरी गलती है, दूसरी गलती नोट किया जाए, दूसरा गलती नोट करो। अब बताओ, ये दो दो गलती नोट करने वाला कई झन अइसने वैज्ञानिक होथे, जेमन भगवान के घलो गलती निकाल डरथे। अब का करिस, गर्मी के दिन रहय, चले के बाद ये मन एकदम थक गे, थक गे, हार गे। का करिस, उही आम पेड़ के नीचे छांय में वो दोनों कोई जो भी अंग वस्त्र रखे रहिसे बिछाए बर, ओला बिछाइस, आराम करिस। आराम करत करत दोनों गलती के ऊपर सोचत, देखे, हमन भगवान के गलती निकाल डरेन रे, दो दो ठन गलती हे। पहला गलती ये हे, नार में बड़े बड़े फल लगाए, पहला गलती। दूसरा गलती ये, बड़े बड़े पेड़ हे, छोटे छोटे फल लगाए। बस अइसने गुनत गुनत मंथन करत करत ओकर मन के नींद परिस। अब जब नींद परिस, हवा के झोंका आइस, हवा के झोंका आइस तो ये आम जो हे वो टूट के ओकर नाक में गिरिस। और जइसे ही वो आम के फल टूट के नाक में गिरिस ना, अस झन्नइस, अस झन्नइस, उठिस ओहा रटपटा के, अउ किहिस अइसे लगिस जना मना कोई बड़ा सा गिट्टी हे, पथरा हे, ओकर नाक में पड़ के गिरिस, अउ देखथे अपन नाक ला, त नाक लहू लुहान। तो किहिस, कोन फेंक के मारिस रे? अब देखथे का कि हवा तूफान चलत रहय, हवा तूफान चलत रहय, हवा के बड़ोरा में वो फल जो हे वो नीचे टूट के गिरिस, और नीचे टूट के जब गिरिस त नाक ल लागिस त किहिस, का करना चाहिए, का गलती होगे हमर? तो किहिस, एक काम कर रे, वो कागज में ते गलती लिखेस ना, ओला पहिली चीर के फेंक। अरे, बड़े जान पेड़ में छोटे से फल जो आम हे वो टूट करके गिरिस त अपन नाक ल छर्री दर्री कर दिस। और मान लिया जाए वो आम के बड़े से पेड़ में अगर बड़े से अगर कोई रखिया या तुमा के फल होतिस, अउ अगर मान लो हमर मुंह में गिरतिस त हमर तो दंड रहिस अतकी। तो भैया, ये गलती जो हे वो नहीं होय, आदमी के जैसे दृष्टि वैसे सृष्टि। तो कुल मिला के अगर देखे जाए तो न ब्रह्मा के दोष हे, न रचनाकार के दोष हे, न दृष्टि के दोष हे, बल्कि हमला का करना चाहिए, अपन अंदर के दिव्यता दृष्टि हे ओला प्रकट करे के आवश्यकता हे। नर तन सम निव कवनहु देही, जीव चराचर जांचत तेही। तो सात प्रश्न में पहला प्रश्न ये पूछे रहय, हे नाथ, हे महाराज, मोला बताओ, प्रथमहि कहहु नाथ मति धीरा, सबते दुर्लभ कवन शरीरा, कि सबसे दुर्लभ जो शरीर है वो कौन सा है? और काग भुसुंड जी ने बड़ा निवेदन किया कि मनुष्य शरीर के समान कोई दूसरा शरीर नहीं है। ए मंच में मैं निवेदन करे के प्रयास करूं, हमन, तुमन, आप मन, सब के सब, जे मनुष्य के शरीर धारण करिस, एला अपन शरीर के मृत्यु के पर्यंत तक इतना शानदार प्रयोग करना है। काबर ये शरीर जो है, ये डबल मिलने वाला नहीं है भैया। 84 लाख योनि मा मानव तय महान हस, परम पिता परमेश्वर के तय सच्चा संतान हस। 84 लाख योनि में दुर्लभ है ये मनुष्य के शरीर। अइसे कहे जाथे ना, बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा। बड़े भाग के चोला कहे जाथे ये मनुष्य के शरीर, लेकिन दुर्भाग्य हे, तुलसीदास जी महाराज लिखथे, और ये मनुष्य के शरीर ला पा करके जे भवसागर ला पार होए बर भजन, कीर्तन, सत्संग, राम कथा के श्रवण नहीं करे, एमन ला आत्महत्या के पाप लगथे। ये कोई हंसी मजाक के बात नहीं। तुलसीदास जी लिखे, जे न तरे भवसागर, नर समाज अस पाई, ते कृत निंदक मंदमती, आत्मा हन गति जाई। जे मनुष्य शरीर ला धारण करके, अरे, कई प्रकार के सबके जीवन में चिंता हे, तनाव हे, लड़ाई हे, ईर्ष्या हे, द्वेष हे, क्लेश हे, ये सबसे उठना हे तो एक ही मूल मंत्र हे, जे न तरे भव सागर नर समाज अस पाई। नर के समाज ला पाके, नर के शरीर ला पा करके यदि हम भवसागर ला पार होके कोई उद्यम न करें, तुलसीदास जी लिखथे, ते कृत निंदक मंदमती आत्मा हन गति जाई। और अइसन कृत निंदक हे, मन निंदा के पात्र हे और आत्मा हन गति ला प्राप्त करथे भैया। ए नाम से ये शरीर ला पाते हुए, ये शरीर ला पा करके हम सबके, आप सबके जिम्मेदारी हे कि भगवान के भजन करन। अइसे नहीं कहि दे कि नर तन सम नहीं कवने उदेही। कोनो अटक के, कोनो लटक के, कोनो झटक के जाथे गा। कोनो ह पाप करके जाथे, कोनो ह पुण्य कमा के गा। कोनो ह सबला हंसा के जाथे, कोनो ह जाथे रोवा के गा। ए जीवरा के ठिकाना हे। ए जीवरा के का ठिकाना हे। फेर जाए के तो 10 बहाना हे। फेर जाए के तो 10 बहाना हे। तोला मोला सबला जाना हे। तोला मोला सबला जाना हे। फेर जाए के तो 10 बहाना हे। फेर जाए के तो 10 बहाना हे। कोनो ह मुड़े हत काल म जाथे, कोनो ह जाथे जवानी म। कोनो ह मुड़े हत काल म जाथे, कोनो ह जाथे जवानी म। कोनो ह खेलत कूदत जाथे, कोनो ह जाथे नदानी म। कोनो ह खेलत कूदत जाथे, कोनो ह जाथे नदानी म। ए जीवरा ला एक दिन उड़ाना हे। ए जीवरा ला एक दिन उड़ाना हे। फेर जाए के तो 10 बहाना हे। फेर जाए के तो 10 बहाना हे। आ, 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 छइहां भुइयां ल छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ल छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। पंछी उड़त हे अगास, करथे बिने श्याम बात। पंछी उड़त हे अगास, करथे बिने श्याम। धरती माता के सेवा बिन सुख पाबे कहाँ रे, थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ल छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। बोल सियावर रामचंद्र की जय। अतना खराब आवाज में घलो अच्छा लागिस ना, ताली बजाओ एक बार। बोल सियावर रामचंद्र की जय। अब पीला बत्ती जला दो दादा, ज्यादा ताली बजवाए के शौक नहीं। हमन पर्याप्त 1 घंटा बैठ गए, 1 घंटा 10 मिनट। आप मन से निवेदन है। आओ चलन। अच्छा, पीला बत्ती खराब हो गए कहाथे, मतलब जल गए, इसे कहना है। निरंतर सात छह बहनों की सांगीतिक प्रस्तुति इसी मंच में होना है और बिरला कला से उन लोग निकल चुके हैं और हमारा ग्राम आयोजक समिति की ओर से, ग्राम कन्हेरा की ओर से विनम्र आग्रह है कि उनके आने तक राम नाम संकीर्तन करते हुए हमारे दर्शक दीर्घाओं को राम कथा से सराबोर करने की कृपा करें। और आप सभी से विनम्र आग्रह है कि आप सब अपने अपने स्थान पर बैठे रहें। बोल श्री रामचंद्र की जय। सचमुच में पहले से अवगत कराया था कि एक तो गला से परेशान है और ये ऐसा महान वो विभूति है जो सेतु निर्माण, भारत और लंका को कोई जोड़ा है, भारत और लंका को कोई जोड़ा है, पूरे ब्रह्मांड में, पूरे विश्व में जब महा कोरोना, जेला कोरोना माता कहि सकथन, चीन से पैदा होय हे। एकर बहुत बड़े एक ठो सार हे, जब खोजथे भारत के, त ओमा यही एक पहला व्यक्ति हे जो भारत ला और छत्तीसगढ़ में पहला ऐसा व्यक्ति हे, व्यक्तित्व के धनी हे, जे पूरा छत्तीसगढ़ में राम कथा ला बचा के, जोड़ के अउ नया दिशा प्रदान करे हे, ओकर दीपक गुहा जी कहिथे, वो आप सब ला ये मंच में आए हे, जे ह YouTube के माध्यम से, चैनल के माध्यम से, गोष्ठी के माध्यम से एक आयोजन ला एक नया दिशा प्रदान करिस हे। ऐसे महान विभूति ला मंच में पाहन, लेकिन का करबे, 30 दिन होथे महीना के, 12 महीना होथे अउ 13 महीना नइ होय, अउ 30 दिन में 28 दिन तो पूरा रामायण में घूमथे, त गला तो खराब होबेच करही। अउ मजबूरी हे आप ला ए मेर बइठे बर, जब तक वो नइ आही तब तक आप ला इहाँ रहनाच हे। और बहुत प्यारा बात, कल आयोजन में कुछ त्रुटि, कुछ असंभव और कुछ समय के साथ 14 मंडली 2 बजे तक संपन्न हुआ है। कल 14 मंडली टेलीकास्ट चल रहा था, 14 मंडली, और आज आठ मंडली है। कल 14 मंडली थे, आसपास की मंडली है, जिसमें अहिवारा से तिलेन राम राजेश साहू जी, आप सबला कितना अच्छा प्रस्तुति करके गिस, आप सबला एक सम्मा बांध के आप सबके जीवन ल मनोरंजन, मोर डहर ल मत देखा, मोर डहर ल मत देखा, अउ मोर डहर ल बिल्कुल मत लेवे। रियल सही बता। और आप सबसे निवेदन है कि बहुत ही छत्तीसगढ़ के विभूति मानस मंडली से अभी पहुंचने वाले कांकेर से लगभग 250 किलोमीटर है और 250 किलोमीटर कम नहीं हुआ। तो आप सबसे निवेदन है, एक रात की बात है, ईश्वर ला प्राप्त करना रहिथे, लाखों करोड़ों तपस्या करथे तब कहीं जाके ईश्वर के प्राप्ति होथे। तो निश्चित रूप से यदि एक रात यदि समय दे दो तो 250 किलोमीटर से यात्रा करके कन्हेरा में पहुंचही। तो आप सबसे निवेदन है कि ये कार्यक्रम ला सफल एवं श्रेष्ठ बनाते हुए जिस प्रकार से सहयोग किए हो, तो आप सबसे निवेदन है भैया बंधु कि आगे जाओ, आगे बहुत प्यारा मंडली है आप सबके लिए, आगे आगे जाओ। बहुत ही सुंदर आदरणीय दीपक गुहा जी ला छोड़ना नहीं है, जब तक 12 नहीं बजाही, जब तक 12 नहीं बजाही गुहा जी हमर मन के, तब तक छोड़ना नहीं है। दीपक गुहा जी ह सबके 12 बजाथे, तो आज हमरो मन के 12 बजा देवे, काबर कि पूरा छत्तीसगढ़ ऐसे सूत्र में बांध के रखे, पिरो के रखे, तो हमला 12 भी नहीं बजा सकत जी कन्हेरा वाला मन ला। आप सबसे निवेदन, उठ कर जाइएगा, 12 बजाना पड़ेगा कन्हेरा वाला मन ला। आइएगा, आइएगा, 12 बजाना पड़ेगा। माताओं से निवेदन है, थोड़ी थोड़ी आगे बढ़ जाइए, आगे बढ़ जाइए। बहुत सुंदर सात बहनिया के विशेष कार्यक्रम है। सात बहनी, छह बहनी है, छह बहनी, छह बहनी मन के बहुत ही कांकेर से है, दूर से नहीं, 250 किलोमीटर यात्रा करके अभी बीच शायद 10-15 मिनट में पहुंचने वाली होगी, ऐसे कुछ आभास लग रहा है सूत्र के अनुसार है। दीपक गुहा भैया ह तो 12 बजाही हमर कन्हेरा में, 12 बजाही हमर मन के, मैं ओला ओकर नहीं, हमर मन के 12 बजाही। और उनके बाद कल बहुत ही जबरदस्त राम रामायणी के झांकी होना है, पिरदा भिंभोरी के कलाकार के द्वारा राम झांकी, जस झांकी किथे का, जस झांकी, जेला रामायण के पात्र दिखाही। माताओं से निवेदन है, थोड़ा और आगे बढ़ जाइएगा। अरे ओ बढ़ जाना थोकन, निवेदन, माताओं से निवेदन। अरे यार, तुमन काबर मोला लजवात हो यार, निवेदन। भैया, चश्मा वाले भैया, अरे बाप रे, विशेष चश्मा। मोर डहर भर ला, एहे मत करबे, ए डहर ला। रिकॉर्डिंग मत करबे, मोर डहर ला मत दिखाबे। एती ल देखा लेबे, मोर बस ल छोड़। लीजिए, बहुत ही समस्त नगरवासी, पुरवासी, ग्रामवासी को आमंत्रण के साथ, जिस प्रकार आप सबला कल राम राजेश गुरु जी 12 बजा रिहिस हे, कल 12 बजा रिहिस हे, अउ वो 12 एक विशेष 12 हे। अउ राम कथा में ऐसा पिरो के रखे थे, ऐसा सूत्र बांध के रखे थे कि जनमानस में बहुत, 12 बजने के बाद 1 कैसे बजा पता ही नहीं चला। तो निवेदन, बहुत दूर दराज से आए हैं और जिंदगी के हर लम्हों में इम्तिहान होता है, जिंदगी के हर लम्हों में इम्तिहान होता है। मुश्किलों में भाग जाना आसान होता है, भागने वाले को कुछ नहीं मिलते, लड़ने वाले के कदमों में सारा जहान होता है, सारा जहान होता है, सारा जहान होता है। परिंदों को नहीं दी जाती तालीम आसमानों में उड़ने की, परिंदों को नहीं दी जाती तालीम आसमानों में उड़ने की, वो खुद ही तय करते हैं आसमानों का। और जो हौसला का उड़ान उड़ता है, उसे परवाह नहीं होता गिर जाने का, गिर जाने का। पूरे छत्तीसगढ़ में एक बहुत सूत्र में पिरो के रखने वाले आदरणीय सम्माननीय, अस्वस्थ के कारण मजबूरी है। किसी के पास कुछ न हो तो हंसती है दुनिया, किसी के पास कुछ न हो तो हंसती है दुनिया। चाहता है, इनके पास तो कुछ नहीं है, इनके साथ जाने से क्या काम, क्या काम, इनके साथ चलना ही। किसी के पास कुछ न हो तो हंसती है दुनिया, और किसी के पास कुछ हो तो जलती है दुनिया। किसी के पास कुछ न हो तो साथ कोई चलने के लिए तैयार नहीं होता, और किसी के पास कुछ हो, कुछ हो, एक साधारण साइकिल खरीदे के सामर्थ्य नहीं रहे, कहीं अगर मोटरसाइकिल में चल दिही त काय गे। किसी के पास कुछ न हो तो हंसती है दुनिया, और किसी के पास कुछ हो तो जलती है दुनिया। और ऐसे व्यक्तित्व के धनी है, व्यक्तित्व के धनी है दीपक गुहा जी, जिसे मिलने के लिए तड़पती है दुनिया, तड़पती है दुनिया, तड़पती है दुनिया। रियल बता दूं, आप यूट्यूब में जाइए और जीवन दर्शन, जीवन अर्पण यूट्यूब खोल कर देख लीजिए। इन्होंने वो काल में पूरे भारत में राम कथा को एक ऐसा सूत्र में पिरो के रखने वाला ऐसा महान, महान विभूति है जो कन्हेरा में आए हुए हैं। इनके लिए जोरदार, जोरदार, जोरदार। कन्हेरा म 12 बजा दे गुरुजी, हमर मन के 12 बजा दे। कल के 12 बजा हे कोन हे? राम राजेश। और राम राजेश गुरुजी के बात, वाणी, अध्यात्म से लेकर भौतिक से लेकर सबो चीज में ऐसे 12 बजा रहिस कि सचमुच में कल 2 बज गे, पता नहीं चलिस। अउ कल 3 बजे झांकी कार्यक्रम हे, झांकी। तो आप मन देख लो अपन अपन व्यवस्था ला। लीजिए गुरुजी, मंच पुनः सादर समर्पित हे, चाय वाय पिला दो करवा। बोल सियावर रामचंद्र की जय। जी हाँ, कोरोना की दुश्वारियों से हम उबर गए हैं। वाह, वाह। कोरोना के दुश्वारियों से हम उबर गए हैं, पर लाखों लोग इस दुनिया से गुजर गए हैं। जी हाँ, कोरोना के दुश्वारियों से हम उबर गए हैं, पर लाखों लोग इस दुनिया से गुजर गए हैं। ये तो रहमत है उसी श्री राम की, कि सलामत है आज। ये तो रहमत है उसी श्री राम की, कि हम सलामत है आज, जिसकी श्रवण कर लाखों पापी तर गए हैं, लाखों पापी तर गए हैं, लाखों पापी तर गए हैं। एक बार जोरदार तालियों के साथ सादर समर्पित मानस दर्शन। बोलो न वो, मानस दर्शन, मानस दर्शन। बोलिए छत्तीसगढ़ महतारी की जय। माटी के चोला ये माटी मा जाही। ताली बजाओ, ओकर बाद फिर सुनबो। नहीं, मैं गावत हूँ, तइसने बजाओ। माटी के चोला ये माटी म जाही, माटी के चोला ये माटी म जाही। हरि बोल बोल, जियत ले राम राम, मरे म नइ आवय काम। भज ले वो दीदी राम के नाम, गा ले गा भैया राम के नाम। माटी के चोला ये माटी म जाही, माटी के चोला ये माटी म जाही, माटी के चोला ये माटी म जाही। हरि बोल बोल, जियत ले राम राम, मरे म नइ आवय काम। भज ले रे संगी राम के नाम, गा ले रे मनवा राम के नाम। भज ले रे संगी राम के नाम, गा ले रे मनवा राम के नाम। जोरदार तालियों के साथ मानस दर्शन जीवन अर्पण। बज गे जी 12। हाँ, हमरे 12 बजा दे होते मन। चलिए, एक बार फिर से ये समस्त ग्रामवासी महतारी बहिनी मन ला, बड़ा खेखर टाइप के श्रोता हो आप मन। और निश्चित ही आदरणीय देवलाल भैया, आदरणीय डॉक्टर सुमित सर, ये जतना ये मन हा भाव पुष्प रखत रहिसे, एकर मन के हृदय के आशीर्वाद हरे, प्रेम हरे। और हमन ला बड़ा ही धन्यता अनुभव होथे। आप मन ला विदित भी हे। और हमन ज्यादातर मंच के कार्यक्रम में प्रयास करथन कि ये चार मंच के यात्रा ना हो, लेकिन जब अइसन महामनीषी मन के फोन आथे, अब ओमन ला यकीने नहीं है इसमें, भोजनालय में कहे हूँ, "अरे यार, मोर आवाज ठीक नहीं है।" ते चल ना, माइक में चल, तहाँ सही हो जाएगी। मैं कहूँ, "ठीक है, अच्छा बेइज्जती करत हो।" तो आप मन समझदार हो, निश्चित ही आगामी मंडली हम सबके समक्ष जल्दी पहुंचे। यही अनंत भाव के साथ ये दोनों भैया मन के सम्मान में ये पंक्ति कहते हुए मैं आगे बढ़ूं। तेरे शोहरत का दायरा मापूं किस पैमाने में, आदरणीय डीएल सर, आदरणीय डॉक्टर साहब, तेरे शोहरत का दायरा मापूं किस पैमाने में, और गूंगा कहाँ सफल हुआ है गीत मधुर कोई गाने में। और चाहने वालों की आपकी होगी कतार लंबी, हमारा भी नाम लिख लेना अपने किन्हीं दीवाने में, अपने किन्हीं दीवाने में। ताली बजाओ। तो आप मन के चरण में बारंबार नमन करते हुए, नर तन सम नहीं कवनेउ देह, जीव चराचर जाचत तेह। आज तक ये बताओ, कोनो गाय भैंसा के रामायण पार्टी देखे हो? अउ हो भी हे त इसने टेलीकास्टिंग होथे, होथे का? नहीं होय। कोई संत किहिस, भजन कर भगवान के, जिंदगी म बड़ सुख हे, अउ माया ठगनी के चक्कर झन पर, जियत भर ले दुख हे। 84 के चक्कर का हरे बताओं? जनम धरबे कुकुर, त करबे लुटुर लुटुर, देखत रबे टुकुर टुकुर, रेंगत रबे सुटुर सुटुर। फेर उठ, फेर बइठ, घरो घर लूट पुट, पेट भर नहीं मिले, मिलही तोला छूट पुट। जतके बुलाए दुम हलाए, दिही किक टुहू बताए, अउ तीर में गेस त भड़ाभड़ चार हाथ के लाठी खाए, इही 84 के चक्कर हरे जी, अउ का हे। सुअर के तन धरबे त हिर हिर किर किर करबे, घुरवा म बोजाय रबे नी, हवा तीर तीर किंदरबे। बइला भइंसा बनबे त कमाबे ताकत भर, खूंटा म बंधाय रहिबे, तरसत रबे मुठा भर पैरा बर। मुंधरहा ल फंदाय रहिबे, अरइहा मुदरही, एती वेती करेस बेटा, चाम के कोड़ा परही। दलदल म पड़े रबे, गोभल चखड़ा म पड़े रबे, बिन मुंह के जानवर दुख पीरा ल कोन ल कबे? माछी कट कट चाबत रही, मच्छर चोंच दबावत रही, अरे सिहरत ठाढ़े रहिबे, तन ले लहू बोहावत रही। ये जम्मो दुख ला भगाए बर सत्संग के सुंदर रूख हे। भजन कर भगवान के, नहीं तो जिंदगी म बड़ा दुख हे, जिंदगी म बड़ा दुख हे। तो भैया, ये मनुष्य शरीर के समान कोई दूसरा शरीर नहीं हे। अच्छा, कई झन आदमी जो हे, वो पूर्व जन्म ला नहीं माने। अच्छा, ये बताओ, आप मन सोचो, खाली समय में सोचे करो, पूर्व जन्म में का रहे हो, बताओ। पहली जब हमर जन्म होइस, त मन का रहे हो, वो बताओ। कोई बता सकथे? हाय भैया, कन्हेरा में कोई बताना चाही पूर्व जन्म में का रहे हो? एक बार तो मोर ये आर्गन बजाने वाला ल मैं पूछे हों, "बेटा सत्तू, ते पूर्व जन्म का रहे?" त ते जैसे भी बोल दे, त मैं कहूं, "बेटा, ते कुकुर रहे।" तो एक झन लड़का संग झगड़ा हो गया हो, "अरे यार गुरुजी, मोला मंच में कुकुर कह दिस।" अरे मान लिया जाए, हो सकथे वास्तविक में रहे होबो त का ठिकाना, हम ही मन रहे होबो त, या चांटी रहे होबो, हाथी रहे होबो, मच्छर रहे होबो, कुछ भी हो सकथे। हो सकथे कि नहीं हो सकथे, बताओ? बिल्कुल हो सकथे। लेकिन यदि हमने इंसान का शरीर धारण किया है, तो ये कहीं ना कहीं भगवान के स्पेशल गिफ्ट है, वरदान है। साधन धाम मोक्ष कर द्वारा। अउ ये शरीर ला पा करके जे भगवान के भजन नहीं करे ना, तो भैया, जे न तरे भवसागर नर समाज अस पाई, ते कृत निंदक मंदमती आत्मा हन गति जाई। देखो, कलयुग में भवसागर जाए के इतना शानदार तरीका तुलसीदास जी महाराज बता दिस। त्रेता युग, सतयुग, त्रेता युग, द्वापर युग, कलयुग। सतयुग में भगवान ला पाना रहे तो आदमी का करे पता है? कृत जुग सब जोगी विज्ञानी, करि हरि ध्यान तरे भव प्राणी। कृतयुग सब जोगी विज्ञानी, मतलब सतयुग में योगी रहय, विज्ञानी रहय, और जे भगवान के ध्यान करके भवसागर ला पार जाय। मतलब सतयुग में योगी होना, विज्ञानी होना। अब फिर त्रेता युग आइस। त्रेता युग में जब आइस ना भाई, तो त्रेता में भगवान ला पाए बर आदमी मन यज्ञ करे, यज्ञ। ओम नमः स्वाहा, ये सब यज्ञ चले त्रेता युग के दिन। भगवान राम घलो यज्ञ से ही आए ना। द्वापर युग में चलिस तो द्वापर युग में द्वापर करि रघुपति पद पूजा। तो द्वापर में भगवान के पद के पूजा करे, पूजा करे। अब आगे कलयुग। और किहिस सतयुग में भवसागर ला पार जाना है तो ध्यान करो, त्रेता में भगवान ला पाना है तो यज्ञ करो, द्वापर में यदि भगवान ला पाना है तो पूजा पाठ करो, लेकिन अगर कलयुग में पाना है तो ये सब कुछ नहीं करना है। काबर मालूम रहिस कि कलयुग के इंसान जो है वो शॉर्टकट खोजही। और तुलसीदास जी महाराज और बड़े बड़े संत महापुरुष मन इतना शॉर्टकट, बहुत ही सुंदर से मार्ग बताइस। कलयुग केवल एक अधारा, सुमिर सुमिर नर उतरहि पारा। कलि केवल मूल मनीना, पाप पयोनिधि जन मन मीना। कलयुग में यदि भवसागर ला पार अगर जाना है, कलयुग केवल एक अधारा, सुमिर सुमिर नर उतरहि पारा। और कलयुग में यदि तोला भवसागर ले पार जाना है, तो तोला अउ कुछ नहीं करना है, ना तो तोला ध्यान करना है, ना तो तोला यज्ञ करना है, ना तो तोला पूजा पाठ करना है। का करना है? कलयुग सम जुग आन नहीं, जो नर कर विश्वास। गाई राम गुण गण विमल, भव तरी बिनहि प्रयास। तो भैया, कलयुग जो हे वो विश्वास के युग हे। गाई राम गुण गण विमल, भव तरी बिनहि प्रयास। और ये कलयुग में राम के नाम, राम के गुणगान गाना हे। नर तन सम नहीं कवनहु देही, जीव चराचर जाचत तेही। तो वास्तविक में नर तन के समान दूसरा ये शरीर नहीं है। न चंचल सदा जिंदगानी रहेगी, न राजा रहा है न रानी रहेगी, न कमलों पे हरदम मंडराएंगे भौंरे, न यारों की बुलबुल दीवानी रहेगी, न राजा रहा है न रानी रहेगी, न चंचल सदा जिंदगानी रहेगी। मैं आप सबसे अंतिम संवाद करते हुए अंतिम भजन आप सबके बीच पेश करे के प्रयास करहूं और भगवान से निवेदन, आपके लाज, आप मन के भक्त के लाज आपके हाथ में हे भगवान। आवाज ले एक ठन भजन में बने खोल दे। माइक वाला बेचारा बढ़िया अच्छा से प्रयास करे, कैमरा वाला भैया बढ़िया प्रयास करिस, आयोजक परिवार, आप मन सब सहयोग करत हो। मैं आप सबके निवेदन करना चाहत हूँ, आपके गांव में मानस के यात्रा होथे, मानस के कथा होथे, काबर करत हो, का फायदा हे तुमन ला? बड़ा खतरनाक प्रश्न पूछ दिस, सोचत हो। का फायदा हे भाई, बताओ। तो भैया, फायदा के बात आदमी जो हे वो तो ये सोचथे कि फायदा जो हे मिले या ना मिले, लेकिन हर आदमी, हम आप सब कहीं ना कहीं आंतरिक उलझन से, घर गृहस्थी परिवार टेंशन से हम सब ग्रस्त हैं। हम सबके जीवन में रिफ्रेशमेंट चाहिए, ताजगी चाहिए, हमला एक ऐसे समय चाहिए जे सबसे हम एक तनाव से मुक्त हो सकन। बहुत ही जिम्मेदारी पूर्वक प्रश्न मैं आप सबके बीच करना चाहत हूँ एक अंधेरा में, तत्पश्चात अंतिम भजन से आप सबसे सादर विदा पाबो। ये बताओ, अगर आपाधापी के जिंदगी, भाग दौड़ के जिंदगी हे, हमला खुद कल के पांच मंच जाना हे, आवाज ला देख के बिल्कुल नहीं लगत हे कि एक भी मंच करे जा सकत। लेकिन हर आदमी जो हे, ये भाग दौड़ के जिंदगी में, मैं आप सबके बीच निवेदन करे के प्रयास करहूं, ये बताओ, दौड़े भागे में ज्यादा आराम हे कि चले में ज्यादा आराम हे? बताओ ना। चले में ज्यादा आराम हे कि खड़े रहे में ज्यादा आराम हे? खड़े रहे में ज्यादा आराम हे कि बैठे में ज्यादा आराम हे? बैठे में ज्यादा आराम हे कि लेटे में ज्यादा आराम हे? लेटे में ज्यादा आराम हे कि सूते में ज्यादा आराम हे? कैमरामैन, लेटे में ज्यादा आराम हे कि सूते में? सूते में। अच्छा बताओ, सूते में ज्यादा आराम हे कि मरे में ज्यादा आराम हे? प्यास लगती है तो पनघट की याद आती है, प्यास लगती है तो पनघट की याद आती है, लाज लगती है तो घूंघट की याद आती है। कैसी गमगीन कहानी है जिंदगानी की, उम्र ढलती है तो मरघट की याद आती है, उम्र ढलती है तो मरघट की याद आती है। तो भैया, नर तन सम नहीं कवनहु देही, जीव चराचर जाचत तेही। आज मोर मन भरे नहीं हे, चूंकि स्वास्थ्य खराब हे आवाज में। अगले साल मैं जरूर ये मंच में आहूं, अब अच्छा आवाज में आप सबसे बात करूं, ठीक हे? चलो, अंतिम भजन के संग आप सबसे सादर विदाई। बोलिए सियावर रामचंद्र की जय। चल बेटा लच। हाँ। राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाएंगे, राम आएंगे तो अंगना सजाएंगे, दीप जला के दिवाली हम मनाएंगे, दीप जला के दिवाली हम मनाएंगे। मेरे जन्मों के सारे पाप धुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे। राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगा, राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगा, मीठे मीठे उसे भजन सुनाऊंगा, मीठे मीठे उसे भजन सुनाऊंगा। मेरे जन्मों के सारे पाप धुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। बोल भरत प्रिय रामचंद्र की जय। जय जय श्री राम। जय जय श्री राम। वैसे पीला बत्ती के संकेत अभी नहीं होय, फिर भी हमर बीच में अंतिम जो मंचस्थ मंडली हे, एकता बालिका मानस मंडली, हमर बीच में अग्रसर हे। चंद मिनट लगही, तब तक आवा सुनथन।